सगु बकू कही है मस्त मैं तो जंगल का हाथी बेचूह अगर उ जंगल खां हाथी तूंकू बकू का खे है अपू मथा

पर आई तो तुम हिलाकर के भाग। अगरि उठा दो हा उसे काट काट के दुकड़े दे रे परुला भारी। हाहा। अब शिकारी मत हो जाए। अब शिकारी मत हो जाए। अब तक रात सुबह और प्रातः क्या कर दूँ जलता।

Bi mayton mo bakinging. ಬಂಗಲೇವೇ ಆಗಿ ಅಭಿ ಬುಕ್